के दीस, भीमसेन धरिस, पता ला अउ गदा ला, पता ला अउ गदा ला। अब माता ल पाँव परिस, आशीर्वाद दे दाई, मैं रिश्ता तय करे जात हँव पैरू नगर। कुंती कथे, बेटा, चुर गे हे एक कौंरा, खा ले भीम, खा ले। भीमसेन कथे, नहीं, मैं किरिया खा डारे, मैं भात नइ खावँव। किरिया खा डारे, जब तक काम पूरा नइ होही, मैं भोजन नइ करँव, न पानी नइ पियँव। बोलो दुर्गा। परमात्मा के लीला देख, बिना खाए पिए भीमसेन गदा ल धरिस अउ निकल पड़िस। न रथ, न हाथी, न घोड़ा, ये पैदल। फुदुक फुदुक रेंगइया नइ होय, कदम म जंगल के रद्दा धरिस। मेन रोड में नइ जाय भीम, शॉर्टकट वाला। मान लो पैरू नगर एती हे, त सोझ रेंगे हो। अउ ओकर रद्दा म कुछ हो जाय, नंदिया आय, नरवा आय, खपरा आय, डबरा आय, जंगल पड़े, झाड़ी पड़े, डोंगरी पड़े, पथरा पड़े, सोझ। ओ जेती रेंगे तेती रद्दा बन। भक्तिन मैया मन द्रव्यदान भगवान के चरण कमल सप्रेम भेंट करत हे। भगवान ओकर मनोकामना पूर्ण करे। चलते गिस, त किरिया खाबे त जोश आथे नहीं। किरिया खाबे त जोश आथे नहीं। जोश आथे, माँ कसम खा। बोलो बजरंग बली की जय। छोकरा मन ल देखबे, छोकरा मन अक्सर माँ कसम खाही, काबर? बेटा महतारी के मयारू ए, लखन सिया रामचंद्र की जय हो। अउ बेटी ह, बेटी ल सबले ज्यादा मया कोन करथे? कोन? आई कोन? दादा, पिता। जाय रही सास ससुरार तिहाँ कहूँ दूदी बात होगे। ननद सन नीते सास सन, अब कहूँ ओकर सास तोर बाप तो कहि दे, कचोरा भी डारी चोखा। ते मोला कतनो कहि डार, मैं सुन लूँ, मोर बाप ला मत कबे ते। का समझ मत कहि दे। बाप के बेटी हे। बोलो शंकर भगवान की जय। बाप के कोन हे? बेटी हे। अउ महतारी कोन हे? बेटा हे। महतारी बेटा के बल में गरजथे। हाँ, अउ बाप के नाक ला बेटी हे। दुनों कुल में जगाथे। बोलो बजरंग बली की जय। आज का नाम बेटी, तोर नाम बता रे। कुमकुम वो 20 रुपया भगवान के चरण कमल में चढ़ा। बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। घर वाला शादी तय करे बर भीमसेन निकले, चलत हे जोश में। खाय खुआय नइ रहय घर में। एक ससुर रेंग दिस, कटाकट जंगल में पहुंचे हे। टोंटा सुखा गे, खाय नइ हे, पिए नइ हे। अब कस के रेंग दिस, घामे घाम। टोंटा सुखा गे बियाबान जंगल में, अउ टोंटा सुखाइस तहन मुश्किल हो गे। दू दिन खाय ल नइ दिही, जी जाबे। लेकिन मरत हस पियास अउ पानी नइ दिही त फड़फड़ा के मर जाबे। जल ही जीवन है, लखन सिया रामचंद्र की जय। व्याकुल हो गे भीमसेन हा, हे भगवान, कइसे करों? ये तो टोंटा फांय फांय सुखात हे, अब पानी नइ पीहूं त मिही तहन मर मुरा जाहूं। अब कहूं पानी पियास में मर गेंव त इतिहास में बदनाम हो जाहूं। कइसे? पियास में मर गे भइया भीम हा कहि। कइसे करों? कइसे करों? तब मरिस पियास तहन दौड़िस जंगल में एती तेती। एती दौड़िस गर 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 गर। दूर तक देख डारिस, पानी नइ हे। एती दौड़िस, अब्बड़ धुरिहा ले, कोई जगह पानी नइ। एती दौड़िस, तीन दिशा खोज डारिस, एको जगह पानी नइ। अब तो जंगल में तक बोरिंग पा जाबे। पान टोरइया मन खट रंग, खट रंग। पहिली कहाँ अब्बड़ दूर नंदिया ले पानी लाने, त नंदिया ल वो अइसे खने रेती ल टार के झरिया का, अउ ओला झार के साफ पानी निकले तेला हड़िया में, ये दे लुगरा छन्नी, अब तो सब चीज के छन्नी, चाह छन्नी अलग, पोहा छन्नी अलग, पानी छन्नी अलग, कहाँ छन्नी, कपड़ा छन्नी। नंदिया जाय हंड़िया ल धर के माता मन, अउ ये दे कपड़ा में झरिया के पानी भरे, छान के, अउ ओतका धुर ले बोहो के लाने। कइसे गुजर करे? अब तो 2 मिनट बर लाइन गोल होही, किली मिली लग। अई बोर चलत नइ हे दीदी, तुम्हर घर के लाइन हे, कम वोल्टेज हे बहिनी, मशीन नइ उठात। 2 घंटा में किली मिली हो जाथे आदमी। हाँ, एक टंकी पानी दू झन ला नइ पूरे। अब एक टंकी पानी रही तब दू झन ला नइ पूरे नहाय बर। एक हौला पानी सब नहा डारे। बोलो बजरंग बली की जय। ये समय बलवान। आज भीमसेन सोचे लगे, अब का करों? तीन दिशा, तीन दिशा खोद डारिस, कोई पानी के संचार। अउ दौड़ई में टोटा सुखा गे। दौड़ई में थोक बहुत मुंह गिल्ला रहिथे, अउ जीभ फाय फाय करत, थूक तक लड़खड़ा गे। तब तो चौथा दिशा बाँचे हे, चौथा दिशा बाँचे हे, तेती चिल्लाइस भीमसेन, "कोई है? कोई है?" त वो दहन कोई नइ जाय, वो दहन लखरी फाटा वाला तक नइ जाय। काबर? ओती राक्षस बसेरा करे, राक्षस के डेरा हे। भूल से कोनो जाय ते लहुट के नी, धोखा म कोनो जाय ते लहुट के नी आय। वो जमा दे। उही दहन भीम जात हे, मरत हे प्यास। कोई है? त काकर गढ़ हे ओती? कोन राक्षस? अरे कंस का बाप, कंस का बाप, कंस के बाप, कंस के बाप कोन हे? उग्रसेन नो हे। कंस के बाप उग्रसेन नो हे, राक्षस का है अंश, इसलिए नाम पड़ा कंस। कोन हरे ओकर ददा? कंस के ददा हे। कोन हा? वो जंगल में डेरा डारे हे, द्रुमलिक नाम के राक्षस। अब कंस कतका अत्याचारी रहिस, तेकर बाप हे। ओती जे जाय तेला नइ बचाय। अब वही दहाने मरत हे पियास, चिल्लई, "कोई है?" त वो राक्षस ह भूख के मारे अब्बड़ दिन हो गे, नइ पाय रहय। त जंगल के हाथी ला, बड़े बड़े दू ठन हाथी ल बांधे रहय। वो राक्षस मरिस भूख त जंगल के बड़े बड़े दू ठन गजरा हाथी ल बांधे हे, अउ हाथी मन कर आय अउ कहय, "कुछ देर बाद तुम लोगों को मैं नाश्ता करूंगा," कहय। हाथी मन ल बड़े बड़े नाश्ता करूंगा। त दुनों हाथी रोय, "हमन कचौड़ी अन, समोसा अन, नाश्ता करूंगा।" वाह रे दुष्ट, हे भगवान, कोई तो भेज बचाय बर। वज्र बंधना म बांधे हाथी ल द्रुमलिक, कहीं नइ मिलत खाय बर त उही दहान भीमसेन आइस, "कोई है?" आरो ल सुन डारिस राक्षस, हुंकार भरिस, "है।" जब है ही, त जंगल में इक्को फिट रथे, एक घांव चिल्लाबे नहीं, ते दू घांव होथे। है, है, है। कोई है? ओती ले राक्षस आवत हे। बात विचित्र हो गे। पानी पियास मरत हे, भीमसेन आजो चिल्लावत हे। एको झन आदमी त आदमी देखही, पूछ लूहूं, पानी कते कर हे तेला बताही। कोई है? मनखे के आरो पाइस तहन गुफा से निकलिस द्रुमलिक। है। आओ। एक दूसरा टकराइस। ये है कहय, ये कोई है कहय। दुनों झन तिरियाइन, अउ दुनों झन तिरियाइन, त देखिस भीमसेन, कतका बड़ हे द्रुमलिक, सइघो डोंगरी, सइघो डोंगरी। देखिस दुरिहा ले भीमसेन, है बर है, फेर बिन सुन के है, कोन जानी बताही, धुन नी बताही। देखिस तहन भीमसेन सीधा ओकरे डहन आइस, नी डर रहिस। काबर? वो तो उसने, उसने कतको ल कुचरे। द्रुमलिक दानव विशाल खड़े हे पर्वताकार, विकराल। भीमसेन छोटे हे, ओकर आगू नानचुन दिखय। आइस भीमसेन, खल ले गदा ल उतारिस अउ राक्षस ल कथे, "पानी हावे जी?" ते हम गोठियाथन तिसने सोझे गोठियाइस, राक्षस ल दे देखे ते हार्ट फेल होके मर जाय। भीम सीधा आइस, गदा ल मढ़ाइस, "पानी हावे गा?" राक्षस कथे, "कइसे ये टाइप के रे? झझके नहीं कहीं नहीं।" राक्षस सोचे गा, मोला देखथे ते आदमी झझक के मर जथे, मोला पानी हावे जी कथे। तब तो राक्षस सोचिस, डराना पड़ेगा। ध्रुमलिक दानव कथे, "क्या करेगा पानी पी के? क्या करेगा? मरेगा। अब तू मरेगा। काल के काल में आया, मरेगा।" भीमसन सुनिस त सोचिस, अभी कहूं अटियात हों त पानी नी बताय। चालू ही भीमसन, दूनों हाथ ला जोड़िस भीमसन, कथे, "हे दानवराज, तोर गढ़ में फंस गे हों, अब मोला कोन बचाही? लेकिन मरने वाले का आखिरी इच्छा पूरा कर दे," किहिस राक्षस ला भीमसेन, "मरने वाले का आखिरी इच्छा पूरा कर दे।" तब तो राक्षस द्रुमलिक कथे, "बस, अब डरा है, मरने से पहले क्या चाहता है?" अब राक्षस पूछिस, "मरने के पहले क्या चाहता है?" स्वर्गीय श्री सीताराम देवांगन भेंड्री वाले की ओर से 101 रुपया भगवान के चरण कमल सप्रेम भेंट। बोल उनकी जीवन भक्ति की जय हो। ले झोंकत रहा, प्रसाद ल तक झोंकत रहा। आज के रात भगवान कन्हैया के नाम हे नहीं, सावन झूला उतर गे आज। आज सब प्रसादी पाव, अउ वो प्रसाद के साथ साथ भगवान की कथा प्रसादी पाव। लखन सिया रामचंद्र की जय। भीमसेन महाराज चालू हे, होशियार हे, हाथ जोड़िस अउ कथे, "तोर गढ़ में फंस गेंव, कोन बचाही मोला? लेकिन मोर आखिरी इच्छा पूरा कर दे महाराज, तहन भले खा लेबे मोला।" राक्षस कथे, अब डर्राइस हे, "बोल, क्या चाहता है? मरने से पहले क्या चाहता है?" कहाथे राक्षस। तहूं कीर्तन करबे, मैं कथों तहन तहूं आहू कथों। त दूनों के चलही त गड़बड़ हो जाही रे। हैं? प्रसाद देव गा, वो प्रसाद ला देखत हे नहीं भाई। हाँ, त चुप होही। कइसे उंकरे दहन लेगथे, मोर दहन कोई नहीं लाने का। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। भीमसेन ला द्रुमलिक दानव पूछत हे, "मरने से पहले क्या चाहता है?" भीमसेन कथे, "मरने से पहले पानी पीना चाहता हूँ।" वो मरत रहा पिया। तब तो द्रुमलिक दानव गंगार में निकालिस पानी अउ, "पी लो, फिर मरेगा, पीने के बाद तू मरेगा।" गंगार के पानी ल उठाइस भीमसेन, सांस मार के पीस, अउ प्यास बुथाइस, तहन भीमसेन मन में कहाथे, "मरेगा नहीं रे दोकहा, छरेगा भी।" प्यास बुथा गे भीम के, भीमसेन मंत्र आवाहन करिस। मंत्र, का मंत्र? माया मंत्र। ओकर सुवारी राक्षसी हे। भीम के सुवारी ह राक्षसी हे। दानव हिडिंब ल मार के हिडंबा संग बिहाव करे, तब ले दू चार ठन वहू सीखे रहा। दू चार ठन ला सीख ले रहा गुड्डू पापा, बेरा परे काम आही। सिखो दे। भीमसेन बाढ़े अउ छोटे भीम। पानी पीस, मंत्र उच्चारण करिस, "जय हो रे तेरी जय हो।" मंत्र पढ़िस अउ जय घोष कर दिस, तहन का होइस? भीम के शरीर फूले चालू, बाढ़े चालू, राक्षस के डबल, द्रुमलिक के डबल। राक्षस गुने गा, वो राक्षस गुने, पानी पीतहन कइसे होथे रे? राक्षस के डबल बाढ़ दिस। सइघो पर्वत हे, पहाड़ खड़े। अब जब ओतका बड़ तन धरिस, ओतका बड़ रूप बना हे भीम ह माया रूप, त गदा कतका बड़? रामलीला गदा फबही दिन्नड़ दिन्नड़ वाला। डोंगरी असन रूप धरे हे, कतका बड़ गदा। महाभारत में लिखा हे, जब भीम अपन विकराल रूप में आय, तब ओकर गदा कतका बड़? अरे 99 मन के, 99 मन के, अरे गदा धरे भीम, धरे गदाधारी महाबली, 99 मन के गदा ले विशाल रूप में प्रकट हो गे। दुर्मलि के दानव ला सोचे ल पड़ गे, राक्षस ला सोचे ल पड़ गे, आगू म खड़े भीमसेन विकराल, 99 मन के गदा। राक्षस सोचे, भागहूं त फटक के मारही। अब राक्षस सोचत, भागत हों त फेंक के मारही, तीर में जाहूं पटक के मारही। का करों, कइसे करों? भक्ति माता जी द्रव्यदान सप्रेम भेंट, बोल दे उनकी जीवन भक्ति की जय। जय। हाँ, मुकेश कुमार देवांगन 101 रुपया भगवान के चरण कमल सप्रेम भेंट किए हैं। भगवान उनकी मनोकामना पूर्ण करे। बोल दे उनकी जीवन भक्ति की जय हो। दुर्मलि दानव ला ललकारे भीमसेन। पर्वताकार तन धरे तो ये थे गदा धर के खड़े। आ, मुझे भोजन करेगा? आ। तब राक्षस सोचे, अइसे मरना, अइसे मरना, क्यों ना लड़के मरूं किहिस। राक्षस जान डारिस, आज मोर काल हे, ये महाबली विकराल हे। तब दुर्मलि तक ललकारिस, लड़ते हुए मारा गया तो वीर गति को पाऊंगा, भागते हुए मारा गया तो कायर कहलाऊंगा। सावधान! दुर्मलि दानव ललकारिस भीमसेन। भीमसेन कथे, आ ना, खड़े हों तो कहा। तब तो दुर्मलि दानव दौड़िस भीम ला मारे बर। वहू डोंगरी चे। अरा रा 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 रा। कूद के दुन्नो गोड़ में भीम के पेटौरा ल मारिस धक्का। त का होइस? भीम जेम तेम खड़े हे, मारिस ते उदक के फेंका गे, बोलो सब। डोंगरी ल ते खपरा म टीपबे, डोंगरी ल ते खपरा म टीपबे, त डोंगरी फूटही धुन खपरा टूटही, खपरा टूटही। ओतका बड़ शरीर वाला, तेला दुर्मलि के राक्षस कूद कूद के, कूद कूद के, कूद कूद के मारे। टस ले मस नइ होय भीम। खड़े हे चुपचाप भीमसेन। जितने कोशिश करना है करिच ले कहा, मौका देता हूं तुझे, जितना तेरा बल है, कौशल है, दिखा। खूब मारे, वो तो फेर मारे, फेर गिरे, फेर मारे, फेर गिरे, भीम नइ मरे। मारत हों कि अधमरहा होगे राक्षस। आहा। भीमसेन देखिस ओकर गति ल, अउ बियाम करबे रे किहिस। राक्षस ल पूछिस भीमसेन, अउ बियाम करबे, अउ छरबे मोला? दुर्मलि दानव कथे, तोला छरे नइ सकंव, अब मरे सकहूं कि। भीमसेन कथे, अब मोर बारी हे बेटा, मोर बारी हे। 99 मन के गदा ल उठाइस भगवान, खांद ले उठाइस, राक्षस रोय, कुचरही, अब कुचरही। भीमसेन कथे, गदा ला तोला मारे बर नइ उठात हंव, त एला मढ़ाय बर रे। ते अधमरहा होगे, तेकर बर अतका बड़ गदा ल भवाहूं, तोला हाथे म छरहूं कि। हाँ? मान लो ये दुर्मलि, मान लो ये ओकर मुड़ी हे, दुर्मलि के राक्षस के ये मुड़ी हे, ये, अब ये दूनों हाथ हे, ये दे, राक्षस के वो, ये पेट पीठ हे, अब ये दूनों गोड़ हे, ये दे, अब पंखा चलत हे का गोड़ हाथ हे का जा। बोलो शंकर भगवान की जय। ये दूनों गोड़ हे, दूनों हाथ हे, ये मुड़ हे, ये पीठ हे, ये पेट हे, ये कूद कूद के मारत हे भीमसेन ला। नी सकिस तहन लग परे हे। अब मोर पारी हे, धरिस गोड़ ला, राक्षस के गोड़ ला भीमसेन। अउ भवई जतका ओकर पेट में रहय ते उछरत हे। काट के भवई साहब, कइसे करिस? चिटियाहा कथरी ला निरमा म बोर के, तरिया म लेग के, पथरा म कचारथो नी। वाह, भवई साहब। पटक, एक मई होगे, ओतका बड़ राक्षस एक मई, कते मुड़, कते पेट, कते पीठ, एक मई। लहू म नहा डारिन भीमसेन। बोलो शंकर भगवान जय। खून में नहा डारिन। ओतका बर राक्षस ला मार दिस पटक पटक। कान मुंह ले से पहुंची भीमसेन, गदा ल धरिस अउ चलिस। राक्षस ला मार के फेंक के चलिस, त हाथी मन रोय। कोई राक्षस नाश्ता करोगे? बांधे रहे दू ठन जंगल। हाथी मन चिल्लाय भीमसेन ला, "महाराज, महाराज।" लहुट के देखिस भीमसेन, अरे हाथी मन चिल्लात। तीर में आइस, आके देखिस त राक्षस बांध दे रहा। कहूं कि बंधना तोड़ दिस भीमसेन। हाथी मन के बंधना, जाओ, आजाद हो, मुक्त हो। त दुनों हाथी सोचिन, हमर जिंदगी ल बचइस हे राक्षस ला मार के, कहीं न कहीं सेवा करके जाबो। एक ठन हाथी अइस अउ पांव परिस भीम के सोंड़ में जी, अइसे करिस अउ वइसे करिस। भीमसेन कथे, "ठीक है, ठीक है, जाओ।" त वो हाथी नी जाय, वो हाथी हा इशारा करे भीम ला, "कहाँ जा रहे हो?" पूछत हे वो हाथी हा, "कहाँ जा रहे हो?" भीमसेन ला समझ आ गे, छोकरी देखे ल जात हन। त वो हाथी का कहा, "बइठ, अमरा दूहूं, कर्जा छुटा जाही। ते मोर जिंदगी ल बचाय हस, बइठ, अमरा दूहूं, कर्जा छुटा जाही।" भीमसेन अइसे कथे, "सौंख मत मार, सौंख मत मार," जंगल हाथी कहा, "मोला देखत हस, मैं तोर ऊपर बइठहूं, ते भुइयां म बइठबे कि डोंगरी ल बोहूं कथस, चल, चल, चल।" वो हाथी अपन संगवारी करे, दूसरइया हाथी कर, त दूसरइया हाथी पूछे, "कइसे कथे भइया?" "नी सकस कथे भइया।" वो हाथी कथे, "एके झन नी सकबे, नी सकबे, दुनों मिलके नी सकबो रे।" देख, हाथी मन तक जिद्दी, एके झन मिलके नी सकबे बोले ल, दुनों मिलके नी सकबो। चल तो, दुनों हाथी भीम के रद्दा रोक दिन। "महाराज, बइठ, अमराबो, कर्जा छुटे, ते हमर जी बचा।" भीमसेन कथे, "तुंहर जातरिया हे, तेला का करहूं? कदम मिला, खड़े हो जाओ।" रूप ला छोटे नी करिस भीमसेन, उसने छोकरी देखे जात। माया रूप में 99 मन के गदा धरे, दुनों हाथी कदम मिला खड़े होइस, मारिस छलांग भीमसेन। बोलो बांके बिहारी लाल की। कूद के हाथी ऊपर बइठिस। एक ठन हाथी में दू ठन ला बइठत देखे होबे, एक ठन हाथी में दू झन बइठ सकथे, मोहतिया अउ कोनो ल बइठार ली, लेकिन दू ठन हाथी में एक झन ला बइठत देखे हे? दू ठन हाथी में जिंदगी में कोई नहीं बइठे, दू ठन हाथी में काला एक झन बइठे। लेकिन आज भीमसेन के माया रूप, दुनों गजराज पांव मिला खड़े, मारिस छलांग, एक पांव ओ, एक पांव ओ, दुनों हाथी अउ थोड़ा मच दिस, अइसे मचिस। चलो, भीमसेन इशारा करत, चलो, आगे बढ़ो। त ये हाथी वो हाथी ल देखे, कइसे पांव नी उसलत भइया। वो हाथी कहाय, वो पार वाला हाथी कहाय, वो बने कहे रिहिस भइया, तोर सेती मैं फंस गे। भीमसेन कथे, "चलो, तमाशा नहीं करना हे, नहीं त कुचर दूंगा। चलो।" दुनों हाथी कथे, "मरबो त मरबो भइया, रेंगबो।" ओ, लटपट, लटपट ओकर गोड़ उसले गा। ओ, अब एक दूसरा ल देखे होत रहे। निमान से मैं घर चल दे रहे, तोरे सेती मैं भुगतत हंव। अउ हाथी रेंगत रेंगत जावत हे, वो तो डोंगरी ल बोहे हे गा। कुछ देर के बाद सचमुच में पैरू नगर शहर के तीर में आवत हे, गांव तीर में, अमरैया के राजा के हाथी मन के हालत कइसे हो गे? एकर मढ़ाए गोड़ ला तइसे हो गे। भीमसेन कथे, "कइसे करथो रे? जादा हो गे रे।" हाथी मन कहाय, "नहीं गा, थोड़ा हपट के रहेंव का।" तालाबेली हो गे हे हाथी मन। हाँ, लहर तहर। कतका बेर उतरही भगवान का। दर्द। गांव बगीचा कर भीमसेन देखिस ओकर हालत ला, पाछ ले कूद दिस, हाथी म कूद दिस भीमसेन, पैरू नगर के अमरैया कर। अउ हाथी मन ला कथे, "ए बेटा, ओ दे तरिया हे, जा रे पानी पी लो, जाओ।" दौड़िन हाथी मन तरिया, तरिया म बूड़ गे हाथी मन भीतरी में। पहिली पानी पी, एक झन हाथी सोंड़ में पानी तीरे, अउ अपन तरवा ल ठोके। ओकर संगवारी पानी पी के सुसकाय ते कहाय, "कइसे करथस भइया? पानी तो मत गरमा दे भइया।" पानी पीन, पानी थोपई होइन, तुहन निकलिन, आमा रुख के खाल्हे पटिया हे दुनों हाथी। ए दाई, ए दाई, एको ठन दवाई धरे हस या? कहाँ भइया पैरासिटामोल सिरा गे का? मरत हे ओमन। भीमसेन सोचे लग गे, छोकरी देखे ल जात हंव, पूरा शरीर भर मोर लहू रकत छटके, जियत राक्षस ला मारे, पटक पटक के। कम से कम हाथ मुंह ल धो लेथंव, खून लथपथ सने। गिस भीमसेन, जतका लहू छटके रहय तेला धो दिस तरिया में, लेकिन रूप ला छोटे नी करिस। काबर? डबकत करही वाला काम बनाना हे। विकराल रूप। अब हाथी मन सुरतात हे, त हाथी मन ला सुरताए के टाइम दिस। भीम तक बइठ गे अमरैया में। तरिया के पार में अब अपन मन के उतरे हे, त ये कर ले हमर छुट्टी होही भइया। सुतन।